सूर्य देवाय नमः, ओम सूर्य देवाय नमः, ओम सूर्य देवाय नमः, सूर्य देवाय नमः, ओम बताऊंगी सूर्य बुड्ढी ना। देवाय। सबेरे पहले यो ओम ओम करण लाग जा माँ, भीतर इतना धंधा पड़ा, वो क्यां तै ना करवाया करो मेरे गेल लाग के ना। बेटी, उरे गेरने के जरूरी थे, ओड़े कट्ठे कर दे, मैं मांज दूं। Our new बड़ा बड़ बजाया तै थोड़ी काम चालै, काम तो करे काम चालैगा। अगर इतने ही इकट्ठे करे होड़े बर्तन दिखते ना माँ, तो मन्ने उरे ल्याके फेंकण की जरूरत ना पड़ती। और थारी एक चांदड़ी तो इबे पहले तैयार होके ना लिकड़न की तैयारी में है, थामी उरा खड़ी होगी। क्यों भाई, मैं घर तै फालतू हूँ के? मन्ने सब कुछ भावै है। बेटी, वा ड्यूटी पे जा है, तू नौकरी लाग रही होंदी तो तू भी ड्यूटी पे चली जाए, घर का काम मैं कर ल्यूं। अच्छा, ब्याह होया जब के बोले, म्हारे घर की बहू ड्यूटी ना करया करे, और उसके ब्याह पाछै आके उसने दो दिन जिद करी थी, थमने फटाक देसी नौकरी लगवा दी। क्यों, मन्ने जिद ना करी इस मारी? ये वा थोड़ी ज्यादा पढ़ रही थी, और तेरा जे फार्म आ जाए तो तू लाग जा लाडो। बस कर दे माँ, इतनी भोली बनण की जरूरत ना है। आई बात समझ में? सब क्यां का बेरा मन्ने थारे। मैं तो भोली ही हूँ, स्याणी तो तम ए सो। अगर इतनी भोली होती ना माँ, तो अपनी छोरी ने भी नहीं इस घर की ढाल भरया पूरा परिवार में ब्याह वर ब्याह दी उसे एक नंगड़ सुसरे कै, और कोई सै उस घर में? सुसरे कै कोनी ब्याह राखी वा, बटेऊ कै ब्याह राखी सै। उसे कै ब्याही, बरोबर सै, बटेऊ तो घरां रहता कोनी। अब फिर काम तो लाग रहा है ना बेटी, आपका पेट तो भरा ही है। आपका पेट वो भरा है, लेकिन तेरी बेटी और उसका सुसरा पूरा तो पेट भर रहा है माँ। तने बेरा है इस बात का। अरे वे इन बर्तनां ठा ले और मैं नहीं धोऊंगी। और कदे तेरे बेटे आवें और उनकै आगे नू कह दे भाई मैं काम लाग रही हूँ, नू कह दे बहू के आसंग कोन्या थी। काम भी कर दूं, झूठ भी बोल दूं, छोरी भी ना हो उरे। बेरा कोनी या बहू के चाहवै है। जब तै आई है घर में नाच नचा रखे, छोटनी कै आए पाछे तो घणे सींग जाम आए। किसकी कहूँ, ठोड़ गुमड़ा अर सुसरा बैद। बेटा नै कहूँ तो मुश्किल, अर बहू गेल लड़ूं तो लोग तमाशा देखेंगे। काम करण में फायदा है। हाँ, हाँ, आण तो लाग रही। हाँ, तो जल्दी आ जा, लेट करवाओगी। मेरी बात सुन। हाँ। आज वो मन्ने छोड़ना होगा, पर शाम को मैं ऑफिस से जल्दी निकल लूंगी, तो तू मन्ने ओड़े मिल जी, ठीक है? तू चिंता ना कर, आ जा, बस निकल ली तू। ठीक है, ठीक है। बेशरम आदमी, शर्म तो ना आंदी होगी तने। मन्ने के कर दिया इब? अरे तू बाहर ना आके पहले खड़ा होगा आधा घंटा, किसने देखा है? छोरियां नै ताड़न खातर आवे है के? यानी अपनी गली है, मैं किसकी छोरियां नै ताड़ू था? अर मेरा ब्याह हो रहा है, तू मेरी बहू है, तू आ रही, मन्ने क्यां खातर किसे की जरूरत है? अर क्यों किसे नै मैं देखूंगा? रहण दे, बहाने ना बनावे, मन्ने सारा बेरा है, जरूरत तो तन्ने सब क्यां की है। जब बहू की जरूरत होती ना तो भीतर रहता, बाहर ना आके खड़ा होता। अरे तो मैं बाहर ना न्यू आ गया कि बाइक ने साफ कर लूंगा, कपड़ा कुपड़ा मार लूंगा, इतने स्टार्ट कर लूंगा, गरम कर लूंगा, जाडा टाइम सै। एक और झूठ, कितने मन्ने तो या साफ दिखती, न्यू की न्यू देखिए, दिखे सै। तो या धुआनी पड़ेगी, न्यू कपड़ा तो साफ कोनी होया करे, ठीक है? कपड़ा तो थोड़ी घणी साफ कर दी भतेरी। बस, बस, चलावे ना, जिन पैड़ियां तू चाल रहा है ना, मन्ने सारा बेरा है। स्याणी, मैं तो किसे पैड़ियां कोन चाल रहा, मैं तो बस न्यू आ गया था जल्दी बाहर ने कि मैं थोड़ा घणा इसने सही कर दूंगा। फिर तै तो सारी हाण मन्ने क्यों गलत सोचा करे, मैं कोनी गलत, अर ना मैं इसा कि मैं किसे दूसरी कान देखूंगा। सफाई ना दे, बस मैं तन्ने न्यू ए कहूँ हूँ के तो सुधर जा टाइम ते पहले, ना फिर देख लिए, मैं तो बहुत बुरा हो जाएगा। सुधर रहा हूँ, मैंने कदे ब्याह तै पहले इसे काम कोनी करे, ब्याह तै पाछे के करूँ था। अरे तू जा रे। बैठ ले। सारा बेरा है मन्ने, ब्याह तै पहले, ब्याह तै पाछे। बेशरम आदमी। या खटारा लिया के उरे धर दी। रुक जा। टाइम पे पहुंच जाऊंगी मैं। होगी ले स्टार्ट, बैठ ले जी ना आई रहा सारी बार। आके नहीं स्टार्ट करियो, आकले धुंध पड़ा है, जाडा हो रहा है, तो इसने स्टार्ट करके खड़ी कर दूं ना। मैं तो पूंजण आ गया था बाहर ने। अरे इसकी बैटरी बोल रही सै। सही सही बता, उस बहू ने ताड़न खातर आवे है ना, तू नहीं आई सही। किसे की बहू ने कोन ताड़न खातर आंदा, चाल ही तेरा सारा। ओ खीर अर मन्ने तो सरे जागा। सही सर, ठीक भी रहेगी, दे ही खा लूंगा तो। बेटी। हाँ बाबू। ले, यो खीरा और पपीता ले आया सूं, ले। सब्जी ना ल्याए बाबू किमे? ए बेटी, सब्जी कोनी, मेरे 2-3 दिन हो गए, पेट में हो रही सै गड़बड़, तो किसी ने बताई न्यू, पपीता और खीरा खागा ना तो ठीक हो जाएगा। नहीं तो बेटी तन्नै बेरा इसे बुढ़ापे में फिर हाड पां को चालेंगे ना। वा बात तो ठीक है बाबू, खाओ पियोगे जब ए हाड गोड्डे चालेंगे, फिर सब्जी भी ना थी, वा भी ले आंदे। बेटी सब्जी सब्जी का मन्नै कोनी बेरा, मैं तो फ्रूट लिया अर छोरा का फोन आया था, ले बाबू फल फ्रूट खाया कर। मैं मेरा ध्यान रखूं, थारा ध्यान रखूं, मन्नै कोनी बेरा भाई। किमे ल्याणा हो तो अपणा ल्याया करो, बणाया करो, खाया करो। तो बाबू दुकानां पर मैं जांदी आच्छी लागूंगी के? जब थम यो ले आए तो के नाम सब्जी भी ले आंदे फिर। तो सब्जी कहीं तै भी ल्याओ, मन्नै कोनी बेरा। तो कोई बात ना बाबू, मैं मंगवा लूंगी किसे बाळक पर। न्यू कहूँ थी वो पाणी चाल्ला खेत में, एक बार खेत नै संभाल आइयो दिन में। खेत में? इसी धूमर जाड्डे में मारेगी के मन्नै? दुश्मन हो के था मेरे? भाई अपणे खेत में पाणी पूणी ला ल्यो, मन्नै कोनी बेरा। एक काम करिए, यो पपीता आधा काट के ना, इसमें काला नमक और नींबू गेर के और ल्या दे, बैठक में बैठा हूँ मैं। इसमें जहर गेर के ल्या दूं? खाण नै तो तेरे बड़े जीभ चटका मारा है, खाण नै तो कुछ भी दे दो, और काम की कहंदे इसनै जाड्डा लागै। इसनै भी खून पी राख्या बुढंगड़ नै, बता इब्बे पहली खा के के यो जवान होवैगा। सब्जी ल्याती हाण तो इसका बिरम रोवै, और बणा के दे दो इसनै सत पकवान फिर। माँ। हाँ भाई। तै बर्तन धोण लाग रही, वा कड़ै है? अरे भाई, उसनै भी घणा काम हो जाए। घणा काम हो जाए? और इसा ही आसंग रहे उसकी। इसा कितना काम सै माँ? खेत का काम उसनै करणा पड़ै है के डांगरां का करणा पड़ै है? अरे बेटा, घर का भी घणा ही काम हो जाए, एक लुगाई नै के सामणे है, लाग लुग के कर ल्यांगे। हाँ माँ, जाणू सूं मैं, घर का काम घणा ही हो जा सै। बेचारी घर का काम करै, फिर खेत का करै है, डांगर ढोर करै सै, अर फिर नौकरी भी करणी पड़ै है, घणा काम हो जा है ना, परेशान हो जा है, फिर आराम भी करणा पड़ै दिन में, क्यों माँ? बेटा, या के नौकरी करै है, नौकरी आली तो जा भी ली। हाँ, तो वाए तो कहूँ हूँ, या तो नौकरी भी ना करदी, अर फिर भी तो इसकी मेर लेण जा रही है, के मतलब सै माँ, हैं? एक घर का काम सै, वा भी ढंग तै ना कर सकदी या। सुणै के? बेटा, रहण दे नै, आसंग कोनी उसकी। अच्छा, इब आसंग कोन्या? सवेरे गया था जिब तो ठीक थी, इब उसकी आसंग भी कोन्या। क्यों घर का काम करया करै माँ, क्यों बावली हो रही सै? या देही काम करण खातर कोन्या, इब आराम करण खातर रह रही तेरी। और के बणागा? सेठ तै ऊपर टप ली तै। के बणागा फिर? कुत्ते भी ना खां इस देही नै बेटा। अच्छा। जितना हड पैर चालै है, इतना कर ल्यूं। कमवा ले बुढ़ापा, है ना? अच्छा होया करै। मैं करूँ सूं उसतै बात, पर न्यू कोनी लिकड़ै बाहर नै। बेटा। सुणै के? दीपक है, ये छोरा ना मानै, इसनै ना बताऊं तो भी इसनै दिख जा, बेरा कोनी इसनै मेरी आंख्यां में के दिखै। मैं जितनी झूठ बोलण की कोशिश करूं, उतनी इसनै सच्चाई दिखै। सारांश, या साड़ी पहर ल्यूं के आज? किसी लागेगी? अच्छी लागेगी। स्कूल का काम में ध्यान दे ले, साड़ी पे ध्यान दे रहा। सिखाओगी, उसा ए बालक सीखेगा। हाँ, तो मन्नै कौन सा इसका पार्लर का काम सिखा दिया? 1 घंटे तै बाहर रुक्के मारण ला रहा सूं। सुणै है के, सुणै है के, सुणै है के? के बात है? दिमाग में किमे आ रहा है तेरे? थमनै कदे भी मेरे तै ढंग का काम ना पाता, हमेशा अपणी माँ की मेर में बुलाया करो। ते मारी मैं बाहर नै कोनी आई, आई बात समझ में? कोई बहू होण का फर्ज भी निभा ले, हैं? मेरी माँ कासण मांजण ला रही है, तै उरै आराम तै बैठी सै, के बात सै? के चाहवै है तू? मन्नै बताओ के? हाँ, तन्नै बताऊं। का फर्ज के हुआ है? हाँ। इससे ज्यादा फर्ज मेरे तै कोनी निभाए जाते। कौन से फर्ज निभाऊं? कौन से कोनी निभाए? के कोनी करे तेरे घर क्यां खातर? के करण लाग रही सै, मन्नै वा बता दे। मेरी माँ अगली रोळा करै है, वो काम सै, हैं? मेरी माँ काम करै, वो काम सै। तेरा के फर्ज सै? तन्नै बेरा भी सै के? एक दिन थारी माँ नै बर्तन मांज लिए तो जी दुख पावै। अरे, एक बात बता। मैं थारे घर नै सिर्फ ये काम करण खातर आ रही हूँ, मेरी अपनी जिंदगी कोनी। तेरे भाई की बहू सै, वा तेरी माँ पे काम करो, किसा लागेगा तन्नै? है ना, तो हर बात पे ना मेरे पीरियां नै बीच में ना अड़ा दिया करो, आई बात समझ में? कुछ अपणा घर तक भी सीमित रख्या करो। मम्मी पापा लड़ाई मत, मैं ताम तो था। बेटा, रोळा तो होगा, तेरी माँ काम करै कोन्या। थमनै कौन से झंडे बांध दिए? ना मन्नै कहण लाग रहे, थम के कमतर करो? खेत ही जाया हो, उल्टे आके घरां पड़ जाओ। खेत ही जाणा भी काम होया करै। अर तै के करण लाग रही सै? अरे माँ बाप पे कोई काम करवाया करै के, या तो थोड़ी बहुत देख ले यार। मैं न्यू कहूँ, बस रहण दो, थमनै तमन्ना बरगी लुगाई मिल जा ना, तो बेरा लाग जा, देवर का जीणा हराम कर राख्या, आई बात समझ में? देख, वो उनकी बात सै, उनका मैटर। अच्छा, ये वो कुकर उनकी बात होगी। तो जब मेरे घर क्यां नै बड़े लिया है, इब उनका मन्नै जिक्रा करै तो वा उनकी बात है। उन दूसरा मैटर अपणे बीच में नहीं लेके आया करै, ठीक सै? थम भी ना अपणी धणी बीरे के बीच में दूसरे नै मत ठा के लाया करो। Our new देख ल्यो, छोरा के सुणन लाग रहा है, इसके दिमाग में ये बात भरी जांगी। मत अपणी इज्जत उतरवाओ इस बालक के आगै। इज्जत मैं उतरवाऊं? अर इज्जत तै तारण लाग रही तेरे धणी की, ठीक सै? मैं तन्नै खाली काम की कहूँ, काम कर लिया कर, माँ की इज्जत कर लिया कर, बाप की इज्जत कर लिया कर। अरे बाप सै थारे? अरे कोन्या। मैं दूसरे के पापा की इज्जत कर लूं के जाके? तू मरोड़े की इज्जत ना करती, किसे की इज्जत ना करे। मैं जिंदे की ना करूं, मैं क्यों मरोड़े की करूं? वाह, तो बात और अगर घणी मेर आवै ना अपनी माँ की, तो जाके भी बर्तन धो ल्यो। नू कहा करे, देखा बाप घर, अर करे आप घर, दवा कर राखी सै, क्यों इसकी घर की खरामाटी करण लाग रही तै? मेरे तै शिक्षा देने की जरूरत ना है, मन्नै बेरा है कि के मन्नै अपने बाप घर करना चाहिए, के मन्नै आप घर करना चाहिए। तो तन्नै काम करना कोन्या। देख के करूँ हूँ जो करूँ। तन्नै काम करना कोन्या, वाह का देसी बात है। के करोगे, मारोगे? मार लो। बेशरम हो रही सै, मार ले, तेरै मार दिया, भीत कै मार दिया, बात बराबर सै। थूक बिलोण तै मतलब, आगे 5 मिनट थूक बिलो लिया, चले गए। किमे काम ना किमे धंधा, नू कहा करे, जो आदमी नौकरी लाग रहा हो ना घर ना, कि उसकी बोलण की हिम्मत ना होया करे। अरे यहाँ टांग तै टांग भिड़ांते। तेरा बाप बरगा ना बणिए बेटा, निखद सै वो तो। मूवी बढ़िया थी ना? हाँ, मूवी तो अच्छी थी, पर तू नू बता। हाँ? मूवी के चक्कर में लेट कोनी होगी? तन्नै इब घरां जाके जवाब देना पड़ेगा, तेरा बटेऊ बूझेगा तो। मन्नै किसे तै जवाब देने की कोई जरूरत ना है। जवाब दे तो बूझें तो गए घर के, कि आज लेट बूझेगा? बटेऊ की चिंता ना करे तू, उसने तो मैं उलझा रख्या है, मेरे पे ध्यान ना देता, खुद के धंधे ना निमड़े उसके। ना, मैं तो नुए पूछूं था, कदे खामखा कह, मन्ने पसंद कोनी कोई तेरे तै किमे कहे, वो तेरे तै कहेगा, फिर मन्ने उस तै कहनी पड़ेगी। अरे यार, उसकी बात तू छोड़ दे ना, जब भाई घर की है उसकी बात करण लाग जा है। घर में जाके ऊँ भी मैं राजी कोन्या, रोज का वो ही कलेश पावे है। मैं हूँ राजी तेरी गेल रह के। तो छोड़ दे न तू उसने, क्यों दुखी हो रही है? छोड़ दे, कहना बहुत आसान है, करना बहुत मुश्किल है। करना क्या होता, दो साइन करने हैं, बता, दुखी हो ही रह 24 घंटे। हाँ, तो ये चीज भी टाइम पे होंदी अच्छी लागे हैं। ठीक है, थोड़ा टाइम दे, फिर ये भी हो जाएंगी। टाइम तो है, आजा चाल, और लेट होएगी नहीं। भाजण की लागी रवे है, जब मन्ने तावळ कोनी, तू क्यों भाजण लाग रहा है? ठीक सै, मत जा, बस खुश, मत कहूँ था। आ जाइए। देखा। करूँ तो के थी, दलिया चढ़ाया है, काम तो होए जावां, फिर कितना काम हो जाता, हमने बेरा कोनी। अड़े एक दिन दुखी होई रहूं हूँ। घर के काम भी मन्ने ही करने हैं, बाहर के काम भी मन्ने ही करने हैं। बाबू नाम नाम का है, बाबू लगांदा ना क्यां का हाथ है। बाबू ने तो नू भी कह दी ना, "बाबू सब्जी ल्याणी है," तो बेरा के जवाब देगा, "अपने काम खुद करया करो भाई।" खुद ने कुछ खाणा होगा ना, वो दुकान पर तै ल्या होगा, जो मैं सामान की कहूँ ना, वो कोन ल्यावा, फिर फायदा क्या है बड्डा आदमी का? इससे बढ़िया तो किते बाहर चल्या जा, फिर नू तो सबर आ जा कि घर में कोई कोना भाई, तन्ने करना है यो काम तो। नू थोड़ी ना होया करे फिर, बड्डा आदमी का यो ही सहारा होया करे, घर में ले, घर की रुखाली कर ले, घर के काम हो छोटे बड्डे वो कर ले। इब मैं दुकाना में जाती अच्छी लागूंगी के? न खेत न संभाल के आवा, खेत में भी मैं ही जाऊं। इब दो तो मैं बण कोना रही, मैं अगेर में भी मैं ही कर लूंगी, घर का काम भी मैं ही कर लूंगी, खेतां में भी पानी मैं ही लगा दूंगी। इससे बढ़िया ना माल ने दे दिया करो ना। मेरा बस की कोना रही बाबू गैल झड़प लेने की, ठीक है, दुनिया नू कह देगी बूढ़ा सुहाता कोना। इससे बढ़िया आपां तो अपना घर ना झोला बस्ते बांध के ना अर चले जाऊंगी मैं तो, ठीक है, मैं चाली अपना घर ना। बेटी, के गाम जा है के? ना बाबू, वो तो मैं नुई थारे बेटे से बात करने लग थी। ठीक है, मैं थोड़ी देर में बात करूंगी एक बार। ठीक। हाँ बाबू। बेटी, कोई बात कोनी, तू 5 दिन, 7 दिन, 10 दिन गाम जाया, देख मिल फिट भी आओगी, राजी खुशी की पूछ आओगी, ठीक सै ना? अर मेरा तो के सै, मैं तो बना के खा लूंगा, एक टाइम दलिया बना लूंगा, एक टाइम खिचड़ी बना लूंगा। तो नू सै, देख तू मेरी बेटी सै, अर एक काम करिए बेटी, चौधरी ने राम राम दिए अर राजी खुशी की कहिए। अर एक तो गैस गीजर आओ सै ना वो गरम पानी आला, वो ले आइए, अर गैस सिलेंडर भरवा लिए। नू बेटी तन्ने भी दुखी कोनी होना पड़े चूल्हे में, है ना, हाथ काले हो, उसका तो बटन दाब्या अर गरम पानी आओ, चाहे एक गिलास ले ले, बिजली हो ना हो। अर भाई एक काम और था, जाडा सै गूंद गांद घलवा लिए बेटी, अर गाजर पाक बना रख्या हो ना, तो वो भी ले आइए, जाडा में बैठे बैठे खा लेंगे, तू भी खा लेगी, मैं भी खा लूंगा। अर थारे तो भैंस भांस घणी है सै, बना देंगे। तो बाबू, भैंस तो आपणे भी है, हमने गाजर पाक खानी तो आड़ा काढ़ लेंगे फिर, उनने क्यों दुखी करा जाके ने? अर मैं घर ना थोड़ी जाऊं थी, मैं चलेगी तो आड़ा घर का काम कौन संभालेगा, डांगरा ने कौन संभालेगा? तू आड़े की जमा चिंता ना करे, आड़े का सारा काम मैं कर दूंगा। तू बस गाम जाया अर एक हीटर लिए ये बेटी, यो हीटर सै ना हो गया पुराना, अर इस पर चाट रहंदी जा सै। देख, बैठक में धर ल्यूं, होक्का भर ल्यूं, अर अपना गूंद गांद खा के ना सिक ल्यूं, अर आराम ते मेरे नू सै को दिन लिकड़ जाएंगे बुढ़ापे के। ठीक सै ना? ठीक सै बाबू, इतनी कहो तो एक रात जा आऊंगी फिर मैं। हाँ। के करूं? अर घर ना संभाल लियो, कदे उठ मटिल्ले पावां मैं ना आऊं इतने। अरे एक रात नहीं, दाव सुथरी ढाल सारी चीज लेके ना, और चाहे 2 दिन फालतू ला जाओ, चीज जो मैं बताई वो ल्याणी सै। और भाड़े चेड़े की चिंता ना करिए, मेरा कुर्ता सै ना वो धोया कोन्या सै बेटी, उसमें 200 रुपये पड़े सैं, वो ले जाइए। 200 रुपया तो क्या होगा बाबू, 200 रुपये तो किराए में लाग जाएंगे, अगले का खाली पल्ला थोड़ी जाऊंगी मैं। तो 100-200 रुपये की तो नू खाण पीण की चीज चली जाएंगी, जब इतना सामान मंगवाओ तो मैं खाली हाथ जाऊंगी? कोई बेटे ने 100 रुपये और दे दूंगा, किमे फल फ्रूट भी ले जाइए। खुद की नीत तो इतनी खराब है बाबू, 200 रुपये जालती नै देओ हो और उड़ै तै भर के ट्रक आ जा है। ए मेरी बेटी, सारा तेरा ए सै, मन्नै कड़ै ले जाणा सै बता, हैं? तो बाबू, मैं तो अपना काम चलाण लाग रही हूँ, जब लाकड़ी कितनी पड़ी, अपने चूल्हा पर गर्म पाणी हो जा, उननै क्यों दुखी करां? ना बेटी, दुखी, आंख फूट जा, तड़कै चश्मे चढ़ जाएंगे, आंधी हो जाएगी, कौन रोटी पोवैगा? ना, मैं मेरी बहू नै है ना, नू कोन सोचूं भाई बोड़िया तकलीफ पावै। ठीक सै ना, सारी चीज ले आइए, अर वो नाटै कोन, मन्नै बेरा भले आदमी सै वै। अर मैं कह दूंगा तो चौधरण तो कती ए कोन नाटै, नू कहैगी बेटी ले जा, राजी होके देगी, देखिए तू। ठीक सै ना, तू बेटी तैयार हो ले, मैं ले और 100-200 रुपये लेके दूं सूं, उस पै जा सूं एक पा। इस बुड्ढे नै तो चाले कर दिए, कती ए शर्म बेच खाई, इतना सामान गिणा दिया। मेरे तो बस की कोना भाई, मैं के मुंह लेके जाऊं और मैं के मुंह तै मांगूं उनकै धोरै। उनका भी तो घर है अगल्यां का, कती उज्जड़ डेरा थोड़ी ना करणा। सारी चीज है इस घर में, फिर भी इस बुढ़ले की नीत कती ना एक धेले की भी कोना रह रही। माँ। सुनीता। राम राम माँ। राम राम। राम राम। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं, पर तू झाड़ू काढण लाग रही है, भाभी और कित गई? बेटी, आरजू की तो आज सूं कोनी, अर तमन्ना गई ड्यूटी पे। मैं सरका दूंगी झाड़ू थोड़ी सी, के बिगड़ै मेरा? माँ, मानू हूँ कि तू काम कर ले है, कोई बात कोनी। फिर घर में दो दो बहू रही रे, फिर भी तू काम करण लाग रही है, हर बार नू ही होवै है। हर बार का के मतलब होता बेटी? मतलब यो है माँ, जब भी मैं घर ना हूँ ना, तू ही काम करती मिलै है। के हर बार बीमारी पड़ी रह है के? कोई बात ना, हारी बीमारी के बेरा कद आ जा अर कद आदमी ठीक हो जा। तू न्यू बता। जानबूझ के पड़ी रह है ये। मैं तो नू सोच के आई हूँ कि ले सुधर गई होंगी, सुधर गई होंगी। छोड़। पर मन्नै के बेरा वही लक्षण है इनके। तू न्यू बता, बुढ़लिया ठीक सै ना? हाँ, बुढ़लिया तो जमा ठीक है, उसका वो राम राम कहवै था तेरे तै। अच्छा, तन्नै राम राम, उसनै राम राम बेटी। अर बटेऊ का आया था के फोन? हाँ, आया था माँ। आओगा के इसी? ना, इब्बे तो कोनी छुट्टी छाट्टी। ये सारी बात आड़े पूछेगी, चाय पानी प्याओगी भीतर? आ जा भीतर, चाय प्याऊंगी मेरी बेटी नै। जाडा ही बेरा ना के कहोगा माँ, कसुत्ता ही पड़न लाग गया। इन दिन जाडा तो पड़्या करै। आरजू ए, ए आरजू, चा बणाइए सुनीता खातर। अरे एक कप मन्नै भी ल्या दिए। ईब तो तू नू कह थी बीमार पड़ी है, तो वा चा बणा के दे देगी। ए बेटी, चा बणाण तो उठेगी, इसी जमा बीमार भी कोनी। राम राम जीजी। फिर राम राम भाभी। ठीक सो? हाँ, ठीक सूं। चा बणाए राखी थी के, बेरा था के आऊँ हूँ? ना, मेरे खातर बणाई थी, फिर मन्नै सोची थम आगे, माँ भी आगी, मखा ले थमने दे दूँ। फिर बेटी। वो भी माँ नै तो आदत सै ना मुंह में तै गासियां काढण की। कोई बात नहीं माँ, पी ले आज। तै पी ले बेटी, मैं टाल कर दूँ। ना ना माँ, पी लो थम चा। ए बेटी, मन्नै तो भी ज्यादा चा सेधै है। अच्छा, चा सेधै है, पर घर में जब बेटा और बहू की लड़ाई करवाओ, वा चीज ना सेधती, ना खटकती वा चीज। भाभी, नू क्यूकर बोलण लाग रही है माँ नै? तो के बोलूं, थारी माँ करै इसे काम है, लेवै है, अर जिद्दे थारा भाई नै सिखा दे है, अर जिद्दे घर में आग लगवा दे है, घर कोन बसण दे मेरा जीजी। इसी तो कोई बात कोनी भाभी, अर एड़े तेड़े तो माँ कद्दे भी ना करै, सारा तो थारा घर का काम करण लाग रही, फिर भी बात। बेटी नै तो अपणी माँ प्यारी लागैगी, अर के काम करती देख ली, वो बुहारी ठाए देख ली होगी। घर का आगै जब गेट खुड़क्या है ना, जिद बुहारी ठा के चाली ना, तो किम्मे काम ना करती थारी माँ। नू देख लिया कर कौन आवै है अर कौन जावै है। ए बेटी, रहण दे, मैं ना करूं काम, या बहू ए करै सारा। हाँ, बोलण भी कोन दे मन्नै, बेरा कदे उघाड़ उघाड़ द्यूं नै। अर थम चाणचक कुकर आए? मैं तो भाभी नू ही बस मिलण आ गई थी एक रात, जी कर गया था जब। ए बेटी, आए हुई 2-4 दिन डट जाइए। ए माँ, 2-4 दिन कोन रुकूं उड़ै, फिर बाबू की रोटी कौन बणावैगा? और फिर डांगर भी तो हैं, 1-2 दिन तो कर देंगे, फिर इतने दिन कोई काम भी तो ना करै। चलो, सही है, एक रात खातर आए हो, नू हो घणे दिन रुकोगे तो थारा सुसरा की घणी डिमांड बढ़ती जांगी। बाकी के लेण खातर भेजे हो, बिना लेण देण तो वो थमने कदे भेजे कोन्या, क्यों माँ? बेटी किसी बात करै है, बेटी तो घर में आए जा करै। आज आया करै, फिर जांदी हाण जो माँ या भौजाई दिया करै ना, वो ही लेके जाया करै, फरमाइश कोन चाल्या करै। फिर के हो गया किमे दे दिया तो, एक बेटी है, के अपणा टोटा होवै? इस घर नै डिगा द्यो, और के द्योगी? अर चलो, इबे नै मुंह कोन खोल्या, मुंह खोलेगी जब देखियो। ल्याके तो थारे बेटा नै देणे हैं ना, वे तो भी मरे जीवैं हैं अपणी बाण पे, जिसनै सारी हाण लेण की पड़ी रह। बेटी, सारी हाण सिर पे सींग जमाए राखै, तू बुरा ना मानना इसकी बात का। ना माँ, बेरा मन्ने तो के बुरा मानना। है या। हाँ, बुरा ना मानियो मेरी बात का, बुरा मान लिया तो उरे तै लेणा देणा बंद हो जाएगा ना थारा। भरा थारा भोभा माँ बेटियां का। कोई बात नहीं बेटी। राजी खुशी तो पूछणी दूर की बात माँ, आंदे ताने मारने शुरू कर दी हैं। ए बेटी। इब तो तू जीवै है, तेरे जाए पाछे के हाल है, फिर तो मन्ने बड़न भी ना देंगे। ठीक है बेटी, के जीणा में जीणा है, पर न्यू है, जावां भी कित, बाप सिर पै सै कोनी तेरे, बेटे हैं, इनका तो गुजारा तो करना पड़ेगा इनमें। ठीक सै माँ, काट ले, अपने दिन काटने हैं। सोचे तो नू थी कि ले दोनों बेटे ब्याह के न्याल हो जाएगी तू, हैं, घर का काम ना करना पड़ेगा, फिर घर का काम तो तन्ने ही करना पड़ा है भी। हाँ, न्याल तो हो ही रही सूं, बस कदे उसका काम कर दूं। अरे सुनीता। राम राम भाई। राम राम, राम राम। ठीक सै के बेबे? हाँ, मैं तो ठीक हूँ भाई, तू सुना। तन्ने भी कसूता गेड़ा मारया, किस तरह आणे होए? हाँ रे भाई, थम सारे मन्ने नू क्यों पूछण लाग रहे हो, किस तरह आई, किस तरह आई? के बात, माँ ना सकती के? किसी बात करे बेबे, तेरा घर सै, सौ बै आ। अर मैं तो नू कहूंगा, इब की बार तन्ने फोन कोनी करया कि भाई लेण आ जा, मैं तो जिब कहूँ, अचानक खुद ही आ गई। भाई, फोन मन्ने तो नू ही ना करया, मखा क्यों काम खुंड्या, दूर का साधन मिला था तो बैठ के आ गई। बेबे, बहुत बड़ी गलती करी है तो तन्ने, फोन कर देती, तेरा भाई आ जाता हवाई जहाज लेके ने। फिर भाभी इसी के ताने मारा है, हवाई जहाज ना है तो बाइक गाड़ी तो है, गाड़ी लेके तो आ सका है। मैं क्यां ने ताने मारूंगी? बता, इतनी बढ़िया भाभी मिल रही कमावण आली, नणदां ने देण खातर, तेरे भाई की अय्याशी पूरी करण खातर, क्यों साणा? सही कहूँ हूँ ना मैं? भाभी नू क्यूकर बोलण लाग रही है, मतलब? मतलब के? स्याणी। तू बालक तो कोनी, ब्याह हो रहा है तेरा, दाऊ समझती होगी सारी चीजां ने। तो सारी बात समझूं, जब्बे तो पूछूं हूँ, के बोलण लाग रही थोड़ी। मेरा आदमी, मैं किम्मे बोलूं। तो तेरा आदमी के जान तो मारेगी, मेरा भी तो भाई लागे भाभी। फिर लागे है तो या चौधर अपने घर में झाड़िए, अड़े नहीं, ठीक है? आगी, दो टूक खा ले, आराम तै रह ले। रुक भी जा इब। क्यों रुक जाऊं? या बोलण लाग रही है, अपनी बेबे ने डांट ले ने। छोरी आ रही है तो हालचाल पूछा करे, तो उसके सर पर चढ़ण लाग रही है। हालचाल पूछवाण खातर ना आई, पाड़े तिवाड़े करण खातर आई है। किम्मे कोनी कही इसी जो पाड़े तिवाड़े हों। अरे रहण दे, भर भर झोला, भर भर झोला, ठा के मुंह ना आ जा है, ले जा आड़े तै। तो के बात होगी, भाण बेटी तो ले जाया करे। हो रहे हैं जो इसने भेज दे हैं। तो भाभी थम के थारा घर ना कोन जाते, कोई भाण बेटी जावा तो मिलण, कोई लेण देण की साल 6 महीना में, ठीक है, और जो देवे है वो लेके आ जा। हाँ, और तू ओडे ट्रॉली बैग भर भर ले जा है, के घाल के ले जा उनमें? ल्यावे तू एक झोलड़ी लटका के। अरे तो के बात होगी, रुक भी जा, न्यू भी दे देख्या करे, भाण बेटी आ जाए उसकी इज्जत करे, तो इसकी इज्जत तारण लाग रही सै। अरे के भाण सै, म्हारे दो भाई है बीच में। इज्जत होगी ना तो उतरेगी, सै ही कोनी इसकी तो के तारूंगी। चाला हो रहा है, थारी है ना इज्जत, थारी न संभाल लो, मेरी भाण की तो कोनी बस, ठीक सै। बात सुन ले, घणी मेर में लेने की जरूरत ना है इसकी। तो और क्यों, मेरी भाण कोनी आ? तो मैं लुगाई कोनी तेरी? फिर ना पायां में पड़ेगा और गिड़गिड़ावेगा रुपया खातर। स्याणी, तेरे रहते तन्ने मुबारक हो, रहण दे, मन्ने कोनी जरूरत, तू भीतर ने चली जा। जो मैं मेरी बेबे तै दो बात बैठ के बतला लूं दुख सुख की, आई है, कोई चाह पानी की तो पूछा करता, तो इसने मारण ना देर होगी इसने आया, ठीक, इब्बे ना आई है, तेरा नाम की भाई है? तो मैं तो इब आया हूँ बाहर तै, मैं तो मिल लूं मेरी भाण तै, कि ना मिलूं? देखूंगी मैं भी, के रंड रोवणे रोवेगी या। जा तू भीतर ने। और मैं भीतर रसोई में जाऊंगी। मैं जाऊं। ठीक सै बेबे, कर ले आराम तू। पूछ ली। और तू? बोलण की तो जमा ए तमीज कोना रही भाभी थमने, है ना? इससे बढ़िया तो ना हो मेरा घर में, हाँ, तो मत आया कर। तेरा घर है तो घर मेरा भी है, मैं भी पैदा हो रही इस घर में। हाँ तो सही कहूँ हूँ, आड़े तू लुटण कसूटण आवे, कदे झोला भर के भी लेके आया कर जद तने बेरा पाटे। भाभी के बोलण लाग रही है, पीहर तै तो बेटी लेके जाया करे, ना कि सासरे तै लेके आया करे। इतना लेके आया करे के? तो इसका मतलब तो तू आड़े तै लेके जाती होगी तेरा मायका है ना, उड़े तै ल्यांदी कोन्या तू, सब कुछ आड़े तै ढोवै है के? वाह, उल्टा चोर कोतवाल ने डांटे। तो मन्ने के कर दिया भाभी, राजी खुशी पूछो तो पूछ ले, नहीं तो मैं अपना ताने भी क्यों मारो? देख, इब्बे तो मेरी दूसरा माँ आंगली ठाण पे किम्मे कोनी हो। आपा ए देखण लाग रही, इब्बे मेरी माँ जीवै है और मेरी माँ मर जाएगी ना, उस दिन मेरा पीहर भी मर जाएगा, उस दिन हाँ, मैं तो आण की ले जाइए तू झोला भर के, तने मैं ले हाँ, तो तू टाल कर दिए। हाँ, तो ले जाइए फिर। जब झोला भर के दे दो और गिणा दो तो फिर के देणा में देणा होया, टाल कर दिया करो, इससे बढ़िया तो थम। ये भाभी ल्यो, घर ना आते ही कहना नणदां का इसा गला पड़ जा है, अगर राजी खुशी पूछना तो दूर की बात, उसने घर ना काढण ना हो जा है। ना आऊं और तो ठीक थी। हेलो। हाँ। मिलण क्यां तै ना आई आज, नू बता। अरे यार, बताई तो थी तेरे तै, अक घर में ननद आ रही है। तो ननद आ रही है तो तू ना आवे? क्यूकर आ सकूं हूँ मैं, कलेश कर रख्या है घर में, और ऊपर तो मेरी तबीयत भी खराब थी। कलेश तो थारे ऊं भी होया ही रहे है, तू ना आवे जद अपने बीच कलेश हो है। तो इसका फायदा के, इसतै बढ़िया तू आए जाया कर। हाँ, तो वा तेरी गलती है ना, कदे कदे मजबूरी तन्ने भी समझणी चाहिए। मैं तो आई बार तेरी मजबूरी समझूं, मेरी भी समझ्या करे। तन्ने मन्ने इसा लागै तन्ने तेरा घर दिखण लग गया हो आजकल। पागल है के तू? और जद्दे आंदी कोन्या। तन्ने एक बार भी न्यू पूछी, अक तेरी तबीयत खराब है, के हो गया, दवाई ली ना, बस। आंदी तो दवाई भी दिवा के ल्यांदा, सारे काम होंदे, पर तू आई? रहण दे, छोड़ इन बातां ने। इब कित सै? उड़े ही हूँ मैं तो, इब तेरी बाट में इब लग था, इब जाऊँ, तू ना आओ तो। तो पहले ही चले जांदे, मैसेज तो छोड़ दिए थे ना। मन्ने के बेरा था तू आवे ही कोनी, मेरी ओड़ तो मजाक करे है। पर कदे तो सीरियस हो जाया कर, सारी हाण मजाक भी अच्छे ना लागे। तू रही है सीरियस होण ने। तो फिर मन्ने हॉस्पिटल में भर्ती करवा दे। करवाणा ही पड़ेगा, ये हालात रही तो। देख ले फिर। हाँ, चल ठीक सै। के ठीक सै? ले, इब लग तो नू कही थी, मन्ने बेरा। तो बात तो कर सके है। अच्छा, हाँ, चल ठीक। फोन काटण की तावळ रहे तेरे भी। अब कोई और पसंद आ गई? देख, ये बात ना बता दे, अगर कोई और पसंद आ रही हो, उससे बात करण की तावळ लाग रही हो, मेरा फोन काटण की। तेरे है ना, दिमाग चाल लिया तेरा, मन्ने इसा लागे है। अरे इतना चाल गया कि सब किमे समझ में आवे है। सेंसर काम करे है, पहले ही दिख जाए सब किमे। सेंसर तो तेरे घणे काम करे ही आजकल। कहवे तो मेरे तै कि मन्ने पसंद आ गई, मेरा तो बेरा कोनी, मन्ने इसा लागे तन्ने संदीप घणा बढ़िया लागण लाग्या दिखे। अच्छा, और किमे? देख, बोलण का तरीका ही देख ले तेरा किसा होगा मेरे गैली। यार, जे लड़ाई करनी है तो वो बता दे, ठीक है, बहाने ना बनावा नए नए। देख्या, सच्चाई कहंदे छो उठ्या ही करे, तेरी गलती कोन्या। हाँ, पसंद आ गया, इब बता। मन्ने तो बेरा ही था। हाँ, फिर छोड़ दे। छोड़ दे। भूल जा। नू कुकर भूल जाऊं, पागल है के तू? तो पागल तो तू हो रहा है, बेमतलब की बात करण लाग रहा। तो मन्ने तो बात तेरी मेरी हो रही है ना, तो तीसरा की बात क्यों करे है? तीसरा की बात तन्ने करी, तन्ने मेरे तै कही है, ठीक है? मेरी बात सुन ले, जो वो तीसरा मन्ने इतना ही पसंद होता ना, तो तेरी गैल ठीक सै। मेरा दिमाग कति गरम हो लिया है, धर दे फोन ने। गरम ही रह तेरा। घर के ऊँ दुखी राखे हैं और यो, इसकी तो बात न्यारी है। जी तो ऐसा करे, इसने ब्लैक लिस्ट में डाल दे। ओहो, ले भाई, उरे ठीक सै, घर ना मंगावांगे ना, इस तै बढ़िया तो आड़े आ जावांगे, मिल फेट भी लें, राजी खुशी की बूझ लेंगे। मौसा राम राम। अरे राम राम। ठीक सो के? अरे ठीक सै बेटा। थम बैग सिर पर धर रहे यार। हाँ? ले मन्ने दे, पकड़ा दो। कोई बात ना। बोझ ला गया होगा, पर थम एकदम चाणचक। बेटा नू था, घर नै एकला का जी कोन लागा था, घर पाड़ पाड़ खाण लाग रहा था। सुनीता तो गई आड़ा, अर वा भैंसड़ी थी अर दो पाडी थी, उनका रुपये चोखे लाग गए, मैं तो बेच आया। मौसा, नू डांगर क्यों बेचो थे? अर सुनीता तो आण के तैयार हो रही थी वा, ले मैं चली जाऊंगी भाई, भाई। अरे बेटा, मैं नू सोचा, जाड्डे में ना बोड़िया दुख पाओगी, अर मैं सारे तो समझण ते मिल लूंगा, थारे ते मिल लूंगा। देख कितने भले आदमी, देखो तू, ब्याह में मिले थे एक बार, कितने दिन हो गए? मौसा, वा बात तो ठीक सै, थम आ गए, अच्छी बात सै, मिल जाइयो, फेट जाइयो, और एक दो दिन रुक के ना, सुनीता ने ले भी जाइयो। ना, ना बेटा, एक दो दिन क्यों? मैं तो उरा रुकणे आया सूं, जाड्डे का काम सै, वा भी दुखी हो ले सै, मैं भी दुखी। अरे एक बात बता, समझाणे का गूंद होया, गादर पाक होया, वो न्यारा लाग्या करे। और थाली में तो बनावे भी बहुत स्वाद सै, एक दो बार मैं खाया सै। उठे भेज दे यार, के दिक्कत आवै थी? उरे थारे सेटिंग सी हो कोनी की, फिर नू ना, बेटा नू सै, देख, बनाण ने तो हम भी बना लिया घरां, भैंस भी थी, लेकिन जो छोरा ब्याह रखे ना, समझाने की चीज सै ना, वो न्यारी ही लग गया करे है। ठीक सै। फिर देख, बोल बतला लेंगे, राजी खुशी की पूछ लेंगे। साची बात सै मौसा थारी, आए हो के सोच समझ के आए होगे। और नू देख, मैं तो नू ही कहूँ था मौसा, घरां अच्छा लागे है रहना उठे, ले जाना है और तो बना के देना है, कोई दिक्कत कोनी। थम ले जाइयो उठे। बेटा, उसको कोड़े एकला मैं बैठा बैठा के खाऊंगा? उरे देख, पूरा भरया परिवार सै, सारे बोलांगे, बतलावांगे आराम ते, और सारे काम करे जाएंगे। मन्ने तो के है भाई, बैठक में बैठा रहूंगा और अपना कोई आ जाएगा और बतला लेंगे और खा पी लेंगे, इतनी ये सै। आ जाओ। और थारे भी नू सै, कोई ज्ञान की बात बताऊंगा थमने भी। यह बात तो सही है मौसा। नू सै देख, बूढ़ा आदमी घर का ताला होया करे सै। हाँ, ज्ञान की बात बेटा, आ जा। बताने लग रहे हो तुम। और के? और तो नहीं आओ कोई। जब जाडा हो रहा, चाय पी लिया ना, तो जाडा भी उतर जाए। लो बाबू, चाय। ओहो बेटी, न्याल कर दिए भाई। न्याल तो कर दिए। सदा सुखी रहो भाई। सुखी रहने दोगे जब ना। क्यों बेटी, के बात है? तो थमने आणा जरूरी था के? अरे मेरी बेइज्जती करवा रखी, वा थोड़ी है। बेटी, तेरी क्या तो बेइज्जती होगी? और मन्ने बता, कोई किमे कहंदा हो तो तने? मैं उसने समझा दूं 2 मिनट में। बेइज्जती करण में है ना, कोई कसर भी ना छोड़ राखी इनने, और सिर्फ थारी वजह तै सुणन लाग रही हूँ। जो तम सामान मांगो हो ना, वो मन्ने शर्म आवै मांगते, थमने तो शर्म बेच खाई। और मैं तो अड़े गड्ढे रही थी, तो थम क्यां खातर आए हो अड़े? सामान की गाड़ी भरवाण आए हो? बेटी, गाड़ी भरवाण वाली बात कोनी, और मैं तो भैंस ने भी बेच आया, और वो पाडी थी उनने बेच आया। भैंस ने बेच आया? बाबू, तू तो कति सत्यानाश करण पर तुल रहा है। घर में किमे छोड़ेगा, कोन्या छोड़े? अरे बेटी, नू कहा करे, एकला बेकला, मैं तो उड़े था, मेरा ना तो जी लग गया। और उड़े से न देख बेटी, तैं अर मैं आराम तै रहांगे, 2-3 महीने बोल लांगे, बतलावांगे, कोई दिक्कत कोनी, किमे बना राख्या ना, वो आड़े खा पी लेंगे। तू बाबू 3 महीने की बात करे, तू 3 मिनट रह के देख लिए इनके धोरै। मेरी हद छाती है जो इनके सुणन लाग रही हूँ ताने। इससे बढ़िया ना हुआ ना तो ठीक थी, पर तेरे भी और ये लागे रहे, फलानी चीज ले आइए, धिकड़ी चीज ले आइए, कति बेशरम बना दी बाबू तने मैं। ना बेटी, या बात तो कह गलत। देख, मन्ने जिसा समझाणा मिल्या है ना, गाम में किसे का ऐसा समझाणा नहीं होगा। अरे इसे शरीफ आदमी मन्ने देखे कोनी। दीपक मिला, ओ मौसा आजा आजा, बाथी मिलण लग गया। अरे मौसा तू आवै कोनी, अरे इब तो तन्ने जाण कोनी दूं, और आड़े रहणा पड़ेगा, और हम कहांगे जित जाइए। बोल, इतने बढ़िया आदमी। भाई तो अच्छे हैं, पर भाइयां की इस घर में चालती कोन्या, दोनों भाभियां की चालै है। अगर वह तेरे तै किमे कह देंगी तो तेरी के इज्जत रह जाएगी अड़े? बेटी, कोई उठ के चालना महाभारत हो जाएगा तेरा। कोई कोनी, के समझण ने कह दूंगा, उन्हें समझा देगी। और बेटी, थोड़ी हाँ, बहुत तेरी तू भी चाल समझा है, दिए। समझा देगा तू ए। अपना घर ना क्यों ना टिकता, सब कुछ रहा, फिर भी क्यों जात बिरान करवा राखी बाबू तने मेरी? अर तू बताऊं बेटी, एक बात और, तेरी भाभी अर भाई सै ना, उन तै आराम तै बोल ले, प्यार तै। देख, वो तन्ने भी फिर आराम तै बोलेंगे, उन ना किमे ना कहा करे। मैं तो किमे कोना कहती बाबू, तन्ने तो खूब बिरण माटी करवाई मेरी। इससे बढ़िया तो भगवान मन्ने ठा ले तो ठीक रहवे। इन बालकां के सारे धर लियो लत्ते। इब कड़े चाली? घर छोड़ के जाऊं, अपना घर ना जाऊं, क्योंकि मन्ने देख लिया, उरे रहण का कोई फायदा कोनी। थमने तो मेरी हूँ कदे मेर ना लेणी। अगर मैं काम का रोना गेरूं हूँ तो भी थमने मैं एक आस लागू हूँ। अरे इब क्यां का रोना गिरवाओगे? क्यों मेर कोनी लेंदे तेरी? थम बताओ, क्यों मेर कोनी लेंदे? तै बता। पहले तो नू कहा करते, मेरी माँ की सेवा ना करती, थारी माँ की सेवा करूँ तो थारी माँ का समधी आके धरया गया। इब उस बूढ़े की सेवा कुकर करूँ यार मैं? वो या बात कहे कि मेरा गूंद घाल दो। देख स्याणी, अर गूंद घाल दो? हाँ। उसका क्या गूंद घल जाएगा? हाँ, नू कहा है, मेरे खातर गूंद घाल दो, जाडे जाडे उरे रहूंगा मैं तो, मेरे खातर गरम हीटर ल्या दो। इन्ने बातां की आग लाग रही है, मेरा कितना ल्या ल्या के देवां? सारे जाडे आड़े रुकेगा। मैं सुनीता तै बात करूंगा, ठीक सै? और सुनीता ने कह दूंगा, वो चले जागे। सुनीता पूरा प्लान के साथ आई, पहले आप आई है, फिर वो आया, अर सुणन में नू आई के सारे डांगर ढोर भी बेच आया, उस बुड्ढे की जाण की नीयत ए कोनी। कोई प्लान कोनी, ठीक सै? मैं कहूंगा तो वापस सुसरे ने लेके चली जाएगी, कोई दिक्कत कोनी आवे। और तै बैग पैक ना करे। हाँ, ठीक सै, जाओ, हो रहा पड़ा है, एक बार मैं भी देखूं किसी की बात करके आओगे। मन्ने बेरा वा सुनीता कौन सी माटी में तै बन रही है, इसी भली कोनी जिसी तम समझो उसने। अगर वा मुंह में तै किमे ना बोलती ना, उसके भीतर बहुत कुछ चाले जा है। मुंह पर राम और पेट में काला, वाह रही हो रहा तो। सुसरा ने लियाई, कोई दिन में लोग ने लियाओगी, पाछा नू कह देगी, "भाई, म्हारा हिस्सा बांट दो, एक डोली खींच दो बीच में, तो मैं तो उरे रह लूंगी।" तो इन्ने कर्मा के रह गए बस। कह दिया तो फिर भूंडे लागा। पौध्यां में पाणी घालण की भी हिम्मत कोनी अगलियां की, जुबान लड़वा लो चाहे कितनी है। काम करती हाण तो जोर आवे, काम की नुई हो ज्यादा अड्डा कर। सुनीता है? हाँ ए भाई। सुनीता। हाँ। भाई, पाणी ना घाल, रहने दे। क्या खातर है? जाडा हो रहा है, इन पौध्यां ने कम पाणी चाहिए है। और पाणी घाल पड़े हैं भाई, इनमें पाणी घाले ना राख्या। भाई, म्हारे घर में हमने बेरा है, पाणी कद घालना है, कद ना घालना। जो तेरा काम है ना भाई, तू वो कर ले। तू तेरे सुसरे ने लेके ना तेरे सासरे चली जा। क्या खातर भाई? अच्छी तेरे सासरे भेज दे। तू क्यूकर बोलण लाग रहा है? मेरा सुसरा तो के आग का खावण लाग रहा है। म्हारा आग का ना खांदा, ठीक सै? पर तन्ने तो एक बात का बेरा है, तेरी भाभी हर का वो काम ना करदी, ठीक सै? माँ की सेवा ढंग तै ना करे, तेरे सुसरे की सेवा कड़े होती, तेरे सुसरे ने भेज दे, तेरा झाड़ा कोई बात कोनी। क्या खातर भेज दूं भाई? थारी बहू किसकी सेवा कर देंगी भाई? घर में एक सासू है, उसकी सेवा कोनी होती। मेरे सुसरे की कितना सेवा कर देंगी? मेरे सुसरे की सेवा करना मैं बैठी हूँ, दो रोटी अपना आप दे सकूँ हूँ, उस खातर मत ना रोवे। भाई, मैं रोंदा कोन्या, मैं न्यू कहूँ, सुसरा अच्छा कोन लागे, लोग भी कहने लग जाए हैं। वो चाचा कह था मेरे ते, "ले भाई, सुसरा क्यों आ रहा है, इन्हें भेज दे पापे घरां।" तो लोग तो काल नू भी कह देंगे, "थारी बाण क्यों आ रही है?" मैं भी अच्छी ना लागूंगी थमने। भाई, आज मेरा सुसरा खारा लगा, काल ना मैं भी खारी लागूंगी। तेरा तो घर सै, तै रह सके है, तो फिर मेरा घर तो मेरा सुसरा भी रह सके है। वो एकला उड़ा पड़ा के करेगा? जब मैं उरा रही हूँ तो दो रोटी खावे है तो मैं पो के दे दूंगी भाई, तेरी बहू वाला कोना पुआऊं मैं। भाई, वो कई चीज मांगे है, डिमांड भी उसकी घणी चल रही है। कदे गूंद मांगे, कदे गाजर का हलवा मांगे सै वो। तो हैं? भाई, उसकी तो आदत है खाण की, वो तो नुई खाओगा। थारे घर में किमे पटमेली पड़ रही है क्या? तो खाओगा, तेरा घर ले जाके खुआ ले उन्हें जाके। तो यो भी मेरा ही घर है भाई। जब मेरी माँ बैठी है ना, जब मेरी माँ सुथरी ढाल विदा करेगी ना, जब जाऊंगी, इतना मैं इस घर ने छोड़ के कोना जाती। तन्ने ही म्हारा उजड़वाणा है और बेरा पाट गया, और उजाड़ तो मन्ने क्यों उजाड़ दी, तेरी बहू उजाड़ेगी। काम करना तो उनका बस का कोनी, जुबान जुबान फोड़ जाणा है। तेरे तै कहण का फायदा ही खुद तो कम आए थी, इब ये और सिखा दिए, इब ये और सर पर चढ़ा दिए। खा लिया खून भाई। काम करो और इनकी सुणो बकवास, ल्यो घाल लियो पाणी पीण, मैं क्यों आड़ै बेहूदी हूँ। तमन्ना, के करके मानेगी, घर के रोज दबाव देण लागे शादी खातर। अर मन्ने बता भी ना राखी मेरे घर क्यां तै के तेरा पहले ही ब्याह हो रहा है। हाँ, तो फिर थोड़ा दिन और डांट ले घर क्यां ने। कुकर डांटूं, इतने डांट राखे। तो यार, मैं करण तो लाग रही हूँ कोशिश, उससे इतनी दूरी बना ली कि उसका मन में खुद ए नू हो गया कि कोन्या तू गलत है या सही है या सही कहवे है, के तो वो अपना आप ही छोड़ देगा, और जे ना भी छोड़ेगा तो मैं हूँ ना, मैं तलाक ले लूंगी। बेरा कोनी, मन्ने कई बार कह लिया यार तेरे ते, अर इब घणी गैल पड़न लागे हैं घर के। जो कुछ भी करना जल्दी कर ले। बस थोड़ा सा टाइम और, मैं उसने इतना मजबूर कर दूंगी के तो वो मर जाएगा और के मन्ने छोड़ देगा। देख ले यार, थोड़ा थोड़ा टाइम करते ना घणा ही टाइम जा लिया अपना, अर इब और टाइम है नहीं, तो जो कुछ भी करना जल्दी कर ले। ठीक है, टेंशन ना ले, मन्ने के तावळ कोनी घर ने जाण की, मैं भी तो चाहूँ हूँ तेरी गेल्या जल्दी सी जल्दी फेरे हो जा और नाम जुड़ जा और घर ने चली जाऊँ। जद तो कहूँ मैं तेरे ते, मैं या बाट देख रहा हूँ। चलां इब उरे ते, जाडा पहले ही घणा। जाडा तो कोनी, तन्ने किमे घणा ही लागे है। देख ले, उरे बैठे तो तेरी मर्जी ना, कुछ खा पी लेंगे, मैं कुछ खा के भूख लाग रही है। चाल फिर, मैं तो कहूँ ही था तेरे ते। आप तो नू कहो थे जाडा लागे है, चाल, खाण पीण का तो नाम ही ना लिया। हाँ जी, मैं तो ठीक हूँ, अपनी बताओ। टेंशन ना लो, आपां दोनों एक हो जावांगे, कोई दिन की बात सै। हाँ। किस तै बात करे है? ठीक सै। लेण भी कोनी आया। इन्हें रांडां तै बात करण तै फुर्सत मिले जद आवेगा ना। रांडां तै बात करण? तन्ने बेरा मैं लेण गया था, कोन गया? हैं? मन्ने सारा बेरा है, पागल बनाने की जरूरत ना है। पागल तू बनाण लाग रही है इतने दिन तै, हैं? तू के जाणे मन्ने बेरा कोन पाटेगा? अरे तू मेरे पर लांछन लगावे के तेरे इधर ढकेल है, मन्ने बेरा नहीं पाटे। वो तो मन्ने आंखें देखी देख लिया आज। के देख लिया? तलाक की जी में किधर है? के कहती कि इतना मजबूर कर दूंगी कि तलाक ले लेगा। मजबूर करण की जरूरत कोनी। मन्ने बेरा है तेरे मन में के चाल रहा था अर के नहीं। अर मैं इतने दिन हो गए न्यू ही चुप था कि मैं किसे ढाल घर बस जा, मेरा घर बस जा, पर बसावे कोनी। तेरे जिसी लुगाई घर बसाण की होंदी कोनी। तेरे जिसे लोग कोनी होंदे घर बसाण के। हाँ, वो है ना जिसका तू धोरे बैठ के अर बतलाण लाग रही थी, चोंच ने चोंच भिड़ा के, मैं जाणू सूं किसा तो वो है अर किसी तू हो। मेरा बारा में किमी बोलण की जरूरत ना है, मैं जैसी भी हूँ ठीक हूँ। और है मेरा आशिक, करूँ हूँ मैं प्यार, बिगाड़ ले के बिगाड़ेगा। तलाक देना है ना, दे दे। बिगाड़ूं? बिगाड़ तो मैं बेरा कोनी के सकूं हूँ, पर मैं तेरा जिसा गिरोड़ा कोनी। और सुन, लिकड़ इस घर तै। और घर ना बड़ना कोनी, लिकड़ना के। अरे तू बात करण लाग रहा, तन्ने जरूरत है कोनी मेरी। अच्छा। जब धक्के मारे है। बात की और बता दूं। देख, किसे धोरे कोन मिला रखे था, पहला फोन तेरे धोरे मिल रहा है, और जो कि मैं तन्ने लेण गया था, तू उड़े मिली कोनी। ठीक है, सफाई मन्ने जरूरत भी कोनी, तेरी जिसी तो मैं सफाई दूंगा के, क्योंकि मैं सही हूँ। तेरी ढाल कैरेक्टरलेस कोनी, ठीक है? चली जाऊंगी मैं। जा, यो रहा पड़ा। सोचे गिड़गिड़ाओगी, हाथ जोड़ेगी मेरे जरूरत। अरे मैं क्या खातर गिड़गिड़ाऊं तू? तेरा घर ना पूज जाएगा, सारा जो चिट्ठा है ना गादड़ जितना तेरे घर ना पूज जाएगा और कागज पूज जाएंगे। जा, वो भी तेरे ते दिया दान में। वा कही है बुड्ढे बड्डे ने, जो कर्मा में है ना वो ही मिलेगा और वो ही रहेगा। और जोर ते चिल्ला। ठीक सै, पंडा छूटा इस रांड ते ना, 24 घंटे मेरे पर लांछन लगाया करदी, खुद इसी थी। आके लो। ना दिमाग खराब करा कैसे? के कमा रहा हो रे? बैग ठा ना, बैग ठा, और तो निकल दे। हाँ, चली जाऊंगी तो, मन्ने कोई शौक कोनी चिड़ियाघर में रहने का। हाँ, चली जाऊंगी, शौक कोनी मन्ने, तेरी जिंदगी काट दी तेरा पूरी। अरे हो के रहा है बची कुची अपने पीहर में काट दूंगी, हाँ। क्योंकि थारे सबकी गूखोरी है ना, मेरे पे कोनी होती। तेरे माँ बाप ने ये सिखाए थे के? यही सिखाए थे, नू कही थे अपना घर बसाइए बेटी। अरे इस बुढ़ंगड़ पर ग्यारह ग्यारह आ जान, उनका धक्के मारिए। क्या इस रोला मचा रखे बेटा? घर में रोला अच्छा कोनी होंदा। म्हारे घर की बात सै, हम रोला मचावां कि मैं करां, हाँ, हमने कर लेने दे, कोई दिक्कत कोनी। ना बेटा, बालक बुद्धि नहीं करया करे, देख। चौधरी साहब। समझाण का फर्ज हो सै। वो सब तो इस चीज का ही बेरा होगा, रोला क्यों होण लग रहा है फिलहाल यो, हैं? ये छोरी तो समझा ली सारी बात, के चाहो थे? उजाड़ना चाहो थे म्हारा। भाई, मन्ने ऐसा के कर दिया जो तू मेरे तै सुनाण लाग रहा है? अर नू उजाड़ते बेशक 100 बर उजाड़ो भाई, इसमें मेरी गलती कोना। 100 बर उजाड़ां, शर्म कोनी आई? डाण तन्ने उरे ल्याके बिठा लिया यो, ते कहंदी क्यां तै कोनी के चल्या जा, चल्या जा। तन्ने तो ओट ल्या, इब इसने भी ओट ल्यां के? काल ने थारे और कुणबा ल्याके धरे जांगे। क्यों बेबे, गंदखाना, चिड़ियाखाना के है यो घर सै? रुक जाओगे इब? माँ, एक बार मेरी बात तो सुन लो थम। सुन राखी सै, पहले मैं इनकी सुन ल्यूं, तन्ने पाछे सुलटूंगी। हाँ भाई, तू क्यां खातर रोला मचा रख्या है? अर तू क्यां खातर जा है? मैं इस मारी जाऊं माँ, मेरे पै कोनी होंदा इतने जण्या का काम। घर के थोड़े थे के, ये दो भुक्खड़ और ल्याके गेर लिए? ये धापण में कोनी आंदे। यो बुड्ढा दिन में तो 10 बार तो चाह पीवै है, एक बार रोटी दे दूंगी, दोबारा नू कहूंगा, बेटी दूसरी रोटी ताती सेक के ल्याइए। क्यों? रोला बटेऊ है हमारा। और किमे कोन्या माँ, शुरू दिन ते लेके आज तक सारा काम का रोला होंदा है, और किमे कोन्या। हाँ, तो आया ना, काम का रोला होंदा ना, तो या काम का हाथ लगांदी, इसका ससुरा रह करके क्यां तै कोन खुआंदी बेबे? भाभी, जिसा काम हो उसा तो करूँ ही हूँ मैं, नू भी क्यों कहवै कि काम ना करती? के छण मोधे मार दिए? तेरे ती न्यू कह दिया ना, चुप रहो। हाँ। चाहवै के है? घर जाणा चाहवै है? हाँ, मैं अपने घर ने जाणा चाहूँ। लिकड़ जा इस घर तै, ठीक सै? अरे बालकां ने नहीं लेके जागी, बालक रहेंगे आड़े। चिंता ना करो, ना लेके जांदी थारी औलादां ने। ना काम हो तेरे। कोन्या मन्ने थारी बाहण की ढाळ, अक अपने सारयां ने उरे लाद ल्याऊं। हाँ बेटी, ओड़े पीर में जागी, ओड़े इस तरह तू करै है ना तेरी नणद ताई, इस तरह तेरी भाभी भी तन्ने कहण ने तैयार बैठी है। कहेंगी, वो तो कहे हैं, सुनावै सै, इसकी माँ ने टूक कोन्या, एकली पो के खा सै वा। आज याद आ गई थमने कि मेरे पीर ही मेरे तै किमे कहेंगे, या रोज की रोज मांगण आ जाए, आज तै या शिक्षा क्यों कोन दी के बेटी, जब तेरी भाभी जाएंगी तो उनमें ब्याह बनेगी, तू ना आवे, ना आवे। क्यां तै इसके रोज बैग भर भर के दे है? इस तै सुलटण खातर मैं बैठी हूँ। और रही बात काम की, तो काम तो करना पड़ेगा। तेरे तै घणा काम करूँ सूं, तेरे तै पहले उठूँ हूँ, फिर भी तेरा रोना पड़ रहा है। हाँ भाई, लगे हाथ तू और बता दे, तू के चाहवै है? माँ, मैं तो किमे चाहंदा ए कोनी, अर चाहण आली बात और बता दूँ हूँ। मैं तो उसने गेट तै बाहर करया, भीतर भी ना बड़न दी, क्योंकि वा मेरे पै लांछन लगाया करदी कि तू रांडां तै बात करे, छोरियां तै बात करे। आज मन्ने वा रंगे हाथ पकड़ी है, लुंगाड़े के धोरै, ठीक है? अरे उसके के कहण लाग रहा भाई तू? हाँ, ठीक कहण लाग रहा हूँ। उसका वो बचपन का प्यार है, वो गेली था उसका, जिब मैं उसने आज लेण गया ना, वो उड़े तो पाई कोनी, पर मैं उसने देखदा देखदा मंदिर में चला गया। उड़े बैठी थी, उड़े बातां बोलवे फोड़े थी कि मैं उस पर तलाक लूंगी, और तलाक ले लेगी 100 बर। मन्ने तो दी ताड़। अरे थारे जो मन में है ना, वो थम कर सको, किमे दिक्कत कोनी। मन में तो इसी है, या जाणा चाहवै आपके घर ने, उड़े तो जा। हाँ। ठीक है? और बेबे, खुले हैं। तेरी और सुन, मैं नहीं चाहता तेरे चक्कर में म्हारा घर उजड़े। ये जोड़े हाथ, तू भी जा। और म्हारे पे कोनी तेरे देण लेण ने, तेरा तो रोज का इनका काम हो रहा है। आज मन्ने यो चाहिए, आज मेरे सुसरे ने यो चाहिए। क्यों, तेरा सुसरा तो है डूबोड़ा, गिरोड़ा, वो तो बेच दे है तन्ने। अरे शर्म भी आ हमारे कह दिया। बस भाई। इसकी भी सहम है सै, या मुंह उठा के आवै सै ना, इसकी गलती बराबर सै तो। ना बेटा, नू कोनी कहा करे, देख बाण बेटी रुक जा बापू, लिया लिया करे। और बड़ा बुजुर्ग मान सम्मान होया करे। मान सम्मान होया करे, लोई दे दी, चादर दे दी, मान सम्मान। मन्ने कोन तन्ने गूंद घाल के दे दिया, तेरी खातर हीटर पहुंचावां, मन्ने बेरा सारी बातां का। अरे तू तो नू थोड़ी ना, छोरी आला दबा तो सारी उम्र दबी जा। बेटा, बूढ़ा बुजुर्ग की सेवा करने, हाँ। आशीर्वाद दे। अब ना भगवान भी सुने। मैं सोनी चुप रही भी। गूंद घाल के तो देना पड़ेगा, जापा में तो है यो। अरे एक बात बता, इसने खाण पीण खातर चीज मांग ली तो बटेऊ धोरै भी फोन कर सके तू, ठा के मुंह और आ जा। जब बेटे कमावैं हैं ना, जिबे मैं तेरा देणा लेणा करूं, मेरी तनख्वाह कोनी आंदी, आगे तो मेरे ते भी कोई आस ना राखिए। मेरी तो बात सुन ले, मेरी गलती है कि माँ, मैं हाँ, तू और बता। तेरी है, तेरे सुसरे की सै, तेरे सुसरे ने ले और तो निकल। ठीक सै। चल बाबू, इबे और कसर रह रही के बेइज्जती करवाण की? अक और भी किमे चाहिए तन्ने? चौधरी साहब, धी बेटी ने लेणा देणा करया करे है, पर तेरे बरगे ठाई करे ने नहीं। तेरा बेटा सुथरी कमाई करे है, पर तेरी तो नीत फिट करी सै। घर का माड़ा सब किमे करे, पर नीत का माड़ा के करे? चौधरण, मेरे तै गलती होगी, मन्ने बेरा कोन था। मैं तो बोल्या, चल प्यारे सगे से मिल आऊंगा, फिट आऊंगा, पर मन्ने नू ना बेरा था, हाँ, कि मेरी वजह तै थारे घर में रोला हो जाएगा और पाटम पाट हो जाएगा। मैं तो चौधरण चल्या जाऊंगा। चौधरण, कोई गलती होगी ना तो माफ कर दिए। आगे इस घर तै कोई आस ना राखिए। अब तेरी खातर हीटर, पंखे, कूलर, गूंद के लाडू आवेंगे। तेरा घर तै खाइए, तेरा घर तै पाकिए खागड़। ना, समझ में आगी। बेटी ना ब्याह होने इतने पीर क्यों सै, पाछे तो सब किमे सासरे हो सै। इब तो क्या समझ में आई? बेटी बस नू ला ले, मेरी अक्कल पर पत्थर पड़ रहे थे। म्हारे पर क्यों गेर दिए फिर? राम राम। पहुंच। बेटी, चल। हाँ, वह तो गई और वह तमन्ना भी गई, इब रहगी तू। मेरी बात सुन ले, इब लग मन्नै तेरी गुलामी करी है, तेरे बराबर झोटा की ढाल काम करी है, तेरी टक्कर ली है, अर छोरे नै भी ना बोलण दिया। तेरी तबीयत ठीक होंदे सुहांदे भी मन्नै न्यू कहा है कि बहू की आसंग कोनी भाई, काम मैं कर ल्यूंगी, पर आगे मैं नी लाऊं टोला। जै मेरी भी दो रोटी तेरे भारी हो रही हो ना, तो जा सकै। यो घर मेरे सुसरे का था, मेरे सुसरे का सै, अर उसे का रहवैगा। इस पै तेरा कोई कब्जा कोनी, ना मन्नै तेरे बाप पै दहेज लिया अर ना मैं मांगू। जा सकै, यो राह पड़्या। माँ, मैं इन सब के चक्कर में पागल हो रही थी। इतने जण्यां का काम ना बणमाया करता, अर फेर माणसां नै देख के तो मेरा पहले ही रोणा पड़ जाया करता। तो जब इतना कुछ हो लिया तो मैं ना जाऊँ यो घर छोड़ के, अर मैं कर ल्यूंगी थारी सेवा, थारी भी, देवर की भी अर इनकी भी। अर बाकी अगर आगे थारा कोई भी रिश्तेदार आओगा तो सबकी राजी राजी होके कर ल्यूंगी। ठीक सै तो, जै काम करेगी अर मेरी सेवा करेगी, आए गए की इज्जत करेगी, तो यो सै घर बार तेरा, अर नहीं तो कर घर तै बाहर डेरा। अर तम भी न्यू ना सोचियो अक इसनै काढ़े है, घणी एक्टिंग बाजी करोगे ना तो तम भी जाओ। इस घर में मैं एकली रह ल्यूंगी, ब्याही एकली आई थी, खेत कमाया है एकली, अर रांड लुगाई तमनै भी एकली पाळे हूँ मैं। जो मेरे कर्म में लिखी है ना, वा बीते जागी। देख लिया भाई, बेटे पालो, उन्हें खुआओ, प्याओ, पढ़ाओ, लिखाओ, पर न्यू सिर पर ना बिठाओ। इसी ए बहू आ जा, उननै राजी खुशी टूम ठेकरी घालो, ओढ़ण पहरण की छूट द्यो, पर इतनी छूट ना द्यो के सासुआं नै आगे काम करणा पड़े अर बहू राज करे। नहीं तो आणे वाले समय में बहुत कुछ बदल जाएगा। बहू राज करेंगी और सासू काम करेंगी। इसा काम ना करो, बेटा हो चाहे बेटी हो अर चाहे बहू हो, हद तै ज्यादा सिर पै बिठाणा नहीं चाहिए। इतने के लाड करने चाहिए जितना आटे में नून समावे, नहीं तो मेरे की ढाल एकले रह जाओगे। परिवार नै बांध के राखणा होगा। जो खानदान घर की लुगाई होगी, सब नै बराबर का हिस्सेदार बनाओगी, लाड प्यार में भी, खुआण प्याण में भी और लेण देण में भी।